अब भगवान सीता जी के माला पहले हुए किना जी एगो विवाह ये जी मान लिहल जाला मानल जाला जी मान के चली तो एगो फुलोरिया में मान लिहल गइल फुलवारिया में जब नयन से नयन मिलल बताहावा किना जी हां जी का लेके आओ तरु साड़ी रुपया कमा ले ली अच्छा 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 का बिजली ए, केना गिरी हाला ना जरा टेढ़ा के कपार पर ना ना हाला ना हाला ना अला ना बाबू शांति से रह लगी शांति के दान दो कथा पर ध्यान दी लोगे अब विवाह माता बहिन के गन विवाह में गीत गावेला हां हेने से सुनाए भम आहा किना बबुआ हाय हाय खुशी के ठिकाना नहीं खे जब धनुष टूट गई भगवान सीता जी के माला पहिरौले बनी किना जी हां जी सीता जी भगवान के माला पहिरौले बनी हां खुशी के ठिकाना नहीं खे नहीं खे किना जी हां जी अब राजा जनक जी पहुंचल बनी हां देखनी कि धनुष टूटल बा हां खुशहाली में आहा पाती एगो लिखतानी हजाम ठाकुर के बनावतानी ओए हजाम ओए पाती ले लो अतनी चल जा अयोध्या में चल जा यही गनी चल जाए केंगा जइबो अरे रास्ता में खर्चा पानी लागेला महाराज खर्चा में पानी का लगेला रास्ता में खर्चा पानी लागी अच्छा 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 बैसाख का दिन बा तो जगह करता महोदय जी हमरा चौकीदार साहब अगर आवाज के सुनता नहीं तो देखी है ई विवाह गावल जाला तो हम देखे देख पर खाली खर्चे खर्चे बा विवाह खचरा के घर हो ए खर्चा के घर हो खर्चा के हो हां हजाम तू भाई बानी सन तो हजाम के दिया जाओ खर्चा हां बाप रे बाप ए जी हजाम के भाइयों आइल बड़े हां ए तार तू ले लो ए भाई नहीं खाने दे हजाम के हजामी नहीं खी हे देवानी हजमिनिया बिया हां देगली यही गांव के चौकीदार साहब देगली हजाम का छोट भाई है ना बा दे दी हजामिन के बाबा बबुआ पाती लिखाता है ठाकुर भाई पाती लेके जाता हाँ खर्चा मिल गई 20 रुपया में बताई का बताई 20 रुपया में 20 में तो खीस हो गई हमरा 30 में हैं? 40 में 40 में फालिस से मार देता 60 में हैं? भाई बताई देखिए 20 रुपया में वो जी किराया भाड़ा हो जाए सब मिला जुला के। ना जी 100 में लॉस बा अच्छा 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 किराया भाड़ा तार दिया जाए ट्रेन धाला अरे लिखी पति जा राजा जनक भेजाइले अरे लिखी पति जा राजा जनक भेजाइले हजमू के दिहानी आमाई है हजमू के दिहानी था भाई है अरे सोना के चौकिया पर बैठे राजा दशरथ अरे सोना के चौकिया पर बैठे राजा दशरथ पति दिहले हजमू था भाई है आहे पति दिहले हजमू था भाई है अरे पतिया के पढ़ी राजा मन मुँह सुकैले धैले पगरिया के पेच हे आहे धैले पगरिया के
पे जोहे धइले बाबरिया के अरे अपना मोहलिया से निकले कौशल्या रानी अपना मोहलिया से निकले कौशल्या रानी राजा जी से कहे कौन जो रहे अरे राजा जी से कहे करो जो रहे कैसन पाती रौरा पगड़ी के पेचवा कोई सोना पाती रहुआ पगड़ी के बेचवा हमारा से कोई समझाई है अरे हमारा से कोई समझाई आए है हमारा से कोई समझाए ए राजा कैसन पाती रौरा मिलल हो रौआ पढ़नी हा मुस्कियानी हा धोघलनी हा अच्छा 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 आई पुरस्कार परमादरणीय माननीय हमरा मुन्ना यादव जी मुन्ना भैया गौरी से 1 से 1 रुपया पुरस्कार आइल बा वाह वाह ये पूरा मंडली की तरफ से जय जयकार बा जय हो खुश रहे खतरो माता रानी से निहोरा करे बबुआ हो मुन्ना यादव जी जहाँ रही धर्मेंद्र यादव जी जहाँ रही एकदम सोना ऐसा चमकत रही ध्यान देवे के बा रानी रोवा तारी पाती रोवा मिलल पढ़ के मुस्किया के धगलनी हमरा सनाबत होनी अब राजा दशरथ जी कन की रानी रानी केने गइली रोवा मत रानी रुसल बाड़ी रोवा मत बड़ी खुशी के बात बा रोवा मत बड़ी खुशी आली आज ई चिट्ठी आइल बा खुशी के बात लिखल बा में और वाला ओहो राम लक्ष्मण दोनों बबुआ विश्वामित्र जी के साथ में गइल बलो कहां जनकपुर में आ जनकपुर में जाके रामचंद्र जी धनुष के तुरले बड़े राजा जनक जी पाती लिख के भेजले बड़े बरात साज के मंगले बड़े रानी औरी रोए लगली हर महतारी के दिल में लालसा होला कि बाबू हमार कब तनी बढ़ के होइते लमहर होइते बाबू के बियाह करती परछावन करे खातिर जइती हर महतारी के दिल में लालसा होला तो दोनों बबुआ तो वही बड़े बारात के निकली राजा दशरथ जी कली रानी रानी हो ओहो ये उपाय हमरा लगे बा देखी भैया बारात जाए के 27 दिन पहले अयोध्या से बारात निकल गई अयोध्या से बारात निकलत तवे कैसे बबुआ कैसे कि जय में दुल्हा हो नई खोन अयोध्या नगरिया से आर चलली बरतीजा जई में दुल्हा नई खोन राजा जी अरे सजनी बारात जई में दुल्हा नई राजा जी सजनी बारात जय में दुल्हा राजा जी सजनी बारात जई में दुल्हा नई खोन राजा जी सजनी बारात सजनी बारात जई में दुल्हा नई खोन राजा जी सजनी बारात जय में दुल्हा
कहता बा परम आदरणीय माननीय हमरा लूट के ला यादव जी के तरफ से 1 से 1 रुपये पुरस्कार आइल बा। जय जयकार बा भगवान के बारात निकाले खत रहे। Hey! 201 रुपया पुरस्कार हमारा परम आदरणीय माननीय हां मास्टर बा मुन्ना यादव जी बड़ भैया मुन्ना यादव जी पुरस्कार दिले बनी ए भगवान के बारात निकाले खातिर। जय जयकार बा बा बाबू ओ बाबू बाबा जी जी हाय जा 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 हाथी साजू घोड़ा साजू उठ पर नगारा जई में दुल्हा नइखन हाथी साजू घोड़ा साजू ओड़ा पर नगारा जय में दुल्हा नइखन पियर पियर समझी सारा कार जई में दुल्हा नइखन पियर पियर समझी सारा कार जई में दुल्हा नइखन पियर पियर सब सारा कार जय में दुल्हा बारात गइल कहवा आवा जनकपुर के नजदीक आहा कमला नदी के किनार पर आहा बिमला शहर बसावल गइल गइल 14 गो भवन बनल बनल आ ओही जा पूरा बरतिया लोग रहे लागल। आहा दूत भेज के राम लक्ष्मण जी के जनकपुर से बुलावल गइल। वाह जब राम लक्ष्मण हां जब आ गइल लोग हां राजा जनक जी आ गइल। आहा राजा जनक जी जैसे पहुंचो तनी हां तले पता लगता दुइये जना नई खन ना राजा दशरथ जी के पुत्र 4 जना बड़े। आहा अब राजा जनक जी के खुशहाली के ठिकाना नहीं थे नहीं कि जब 4 गो बबुआ एने बड़े हां तो 4 गो बमनी तो ओनियो बड़ी बाड़ी जाके राजा दशरथ जी से आहा राय वहां के करतनी हां कि एके मारे भाते चारू विवाह हो जाए तो कितना बढ़िया होई। होई गन्ना मन्ना बने के चालू हो गई। कहीं से गन्ना मन्ना बनो तो बबुआ मास्टर ए 2 अक्षर में राम के नाम बा हां तो 2 अक्षरों ने सीता के नाम सीता बा। आहा 3.5 अक्षर में लक्ष्मण जी के नाम बा हां तो 3.5 अक्षर में उर्मिला के नाम बा। 3 अक्षर में भरत जी के नाम बा तो 3 अक्षर में मांडवी के नाम बा। 4 अक्षर में शत्रुघ्न जी के नाम बा तो 4 अक्षर में सुरती कीर्ति के नाम बा। 4 अक्षर में सुरती चुना का नाम बा। सुरती चुना कोनी है देखला नहीं तारा सुनाला अरे ओनिए रही हो गई हां बबुआ हां हमनियो के दूल्हा बनावल जाओ। बाप रे बाप तनी दूल्हा खानी में राजा जनक जी पूरा गाना मारना बना के हां हां आ घरे गईनी गईनी आ ओने से तिलक साज के लेके आ गईनी। अब तिल कोहरू लोग एकदम बाप कितना जना पैदल चलल बड़े तिल कोहरू लोग बहराइल बा। दूल्हा बनावल जा हमनियो के हां छोड़ दी पुरान हो गई चलिए दूल्हा बना दी वह सब कहते नहीं कि बनाई वो दोनों बबुआ आई तन तनी आ जाई तो आई आई राम लक्ष्मण दूल्हा के भेजी हां दूल्हा सरकार के भेजी तो तनी चोला हां के हां भेजी। हां आई आई आ जाई तन दूल्हा बनाओ तो हां दे बकुल है में जुगाड़ तनी एगो धोती भेजी धोती दूल्हा अरे दूल्हा के पहने वाला धोती। हां तनी जल्दी एगो धोती आ जाओ धोती एगो टोपी देखी तो जल्दी हाँ बनाओ दूल्हा बनाओ बनाई जल्दी
नेग दिया ही नेग इतना देरी कोई जला अब पंडित जी हो गया इतना देरी होता नेग रो मिलवे करी तनी टोपी लिया दी धोती अदा करता के तरफ से धोती राम जी खाती उठी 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 बाप हाँ धोती एगो टोपी तनी जल्दी आ जाओ दुल्हा सरकार के ओरिजिनल बनाई तो हाँ ओरिजिनल एक कहली बनाई हाँ रुक जाओ धोती आ गई दुल्हा सरकार के पहने वाला देखी तो इन कुल दुल्हा सरकार के धोती है खूब बढ़िया पहना दी टोपी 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 मुहावा से बोली धोती धोती कहाँ बा दुल्हा के धोती धोती होती आई राई धोती धोती कहाँ बा धोती केतना पहिराव धोती केतना निमन लागे धोती हाँ दे हेऊ बाबू का सजा दे लगा काम बा अच्छा हाँ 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 वाह वाह लक्ष्मण जी गामछा गामछा धोती धोती कहाँ दुल्हा के धोती केतना निमन लागे धोती जल्दी से पहिराव धोती देखी तो डाड़ा डाड़ा कहाँ बा जल्दी से पहिराव डाड़ा केतना निमन लागे डाड़ा माला माला बबुआ के माला सुंदर लगे माला माला लेके साला माला माला कहाँ बा दुल्हा के माला मन लागे माला माला ले गमछा गमछा कहाँ बा बबुआ गमछा जल्दी से ले आओ गमछा टीका टीका हो खाना बबुआ के टीका केतना निमन लागे टीका टीका जनी होखे फीका टीका टीका और तनी अथी करे बिलचिंग लोची तनी पाउडर पाउडर के आबा दुल्हा के पाउडर कितना सुंदर लागे के पाउडर फेशियल होता फेशियल देखिए दुल्हा बनावे खातिर मोना यादव जी 2000 रुपया पुरस्कार देने बनी बबुआ जय जयकार बा खुश रहे खातिर माता रानी से नहीं हो रहा बा टोपी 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 बा टोपी नहीं खेका ओरिजिनल टोपी नहीं है टोपी टोपी ओरिजिनल टोपी भगवान के अरे हो कहता तेरे लिया दिलोगी जल्दी से पहिरावा ई कौन टोपी हो वाटर प्रूफ मंगाई मंगाई टोपी एगो तनी घर से मंगाई टोपी हाई टोपी निकाल दी हाई निकाली निकाली ई टोपी ना चली ई टोपी ना चली कोनो बरखा होता ई टोपी ना दुगो कुर्सी मंगाई दुगो कुर्सी ई टोपी ना चलता तनी दुगो खुरपी मंगा दी प्लास्टिक गिलास मंगवाई प्लास्टिक के गिलास
कुर्सी दे दी तू को भूइया बैठा दी बैठाई हो जी आगे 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 ले जाकर बैठाई विधि पूर्वक जो विवाह होता तो विवाह हो को भी एकदम विधि पूर्वक कौन बार खाया बता बारिश बता तब अनेक नेक देखी होते होते पहले ही वहां के होशियार बनी आई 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 नेक है दिया जाओ सब है सखी लोग के दिया जाओ आई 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 सकी ठान ले बा ए पुरस्कार आई हाजमा के ना मिली सजौलो से हाजमा दे हाँ हाँ हजाम ठाकुर सजा दे लेंगे के रुपया ना दिया हाँ आना गइल हजाम के हाँ हाँ आ गई चलिए बाबू की तरफ से बाबू का ना हो आए अभिनंदन बाबू को ओर से है ने ले आई अभी हाँ बाबू है ना ले आई ऊ ना भोर परोस है ना ले आई है ना ए उका का ना है ना दी है ना एक बार ना चने के संग बड़ा तू को दो यार ए तू को दो है ना तू को ई नहीं कर ले बाबू है ना एक भाव राजा एगो है ना दादा एक होगो ना दिया जाला हमरा के हाँ सब गिन दिया जाला सब ए बाबू सब गिनल जाला सब ब्याजी राजा बनी है ना दादा ए बाबू गाना है ना चली दुल्हा सरकार बनल बनी नु अभी ना दुल्हा सरकार के बैठे दी अभी कपड़ा गइल बा अभी तिलकोहरू लोग नाश्ता ना कोई हाँ अभी तिलकोहरू लोग नाश्ता ना कोई दुल्हा सरकार अभी घर में बानी लोगी अनु जी तिलकोहरू लोग नाश्ता दिया ना दिया ना जी दिया जाओ दिया जा दो हो क्या अब तिलकोहरू लोग नाश्ता जब करे लगल सखी लोग गरिया होता कितनी पढ़ लो अरे हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ लो नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ लो हमरा नाश्ता के डिब्बा पर का लिखल बा तनी पढ़ लो अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा तारा मौगी के डबल भतार लिखल बा तनी पढ़ लो तारा पहिना के डबल भतार लिखल बा तनी पढ़ लो मौगी के डबल भतार लिखल बा तनी पढ़ लो अब तो उनका लो से रसगुल्ला टूटता अब नाश्ता कर लो नाश्ता कैले के बाद हजाम अब तनी जाके तिलकोहरू लोग बोला के लिए हो तो तिलक चढ़ावे के लेट होता तिलकोहरू सारे लोग तिलकोहरू माने सब लोग सारे माने सब सब लोग आ जाई लोग देखी तो रुपया बारिश कइल हमरा छापरा से चल के हाँ यहाँ के रुपया के बारिश करता बताई तो हाँ हमरा ये चौकीदार साहब के समधी जी आओ छापरा से चल के आइल बनी है ए ब्याजी देखी तो हाँ और और का लगा मियां के यहाँ के हां समझी है हाँ बुझ न ली ऊ है बस तो पूरा मलमाल कर दी हाँ उहा के समधी तो हमनियों को तो ऊ है उहा लगा तब तनी हमनी से तनी नीमन से मिली आ कम रुपया से मत मिली हमरा और एगो छोट भाई है हाँ कहाँ से आवे ना जाई मत जाए तो अबे ना करे छपरा लगे बा गावते गावते सबेर हो जाए पता लगी कि रुआ छपरे बा वाह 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 तनी जल्दी दी मिसी मत ओहो यहाँ का मिसा तनी उतना जो दूगो मत आ जाओ छपरा से चल के देखी हमार इहो का हाँ बड़ी सुंदर लयदार हमरा गुगली यादव जी के समधी जी ठीक चलिए
1 से 1 रुपया पुरस्कार देहनी। आप जाकर तिलकोहरू लोग आंगन में बैठता आ कपड़ा निकालो तो दूल्हा सरकार लोग के आइना तो अपना लोग जौन बात तो कपड़ा दूल्हा लोग के सजा दिहल बा अपना घरे बताओ सजावल बालू सखी लोग देख के कहता अरे वैसन ऐसन कपड़ा हम धोब दिल के देहले बानी ऐसन ऐसन कपड़ा हम धोब दिल के देहले बानी ऐसन ऐसन कपड़ा हम धोब दिल के देहले बानी ऐसन ऐसन कपड़ा हम धोब दिल के देहले बानी बबुआ के नार के कटाई जी बबुआ के नार के कटाई जी हां दुल्हा के नार के कटाई जी बबुआ के नार के कटाई जी ए तिलकोहरू लोग ऐसन ऐसन थरिया हम पवरिया लोग के देहले बानी ऐसन ऐसन थरिया हम पवरिया लोग के देहले बानी ऐसन ऐसन थरिया हम पवरिया लोग के देहले बानी ऐसन ऐसन थरिया हम पवरिया लोग के बबुआ के जन्म के बधाई जी बबुआ के जन्म के बधाई जी बबुआ के जन्म के भाई देखी भाई पुरस्कार आइल बा हमरा परम आदरणीय माननीय व्यास हरिंदर यादव तिलकथू से चल के 1 से 1 रुपया पुरस्कार दिले बनी आ हाय देखी वही जी के तिलकथू से चल के परम आदरणीय माननीय ध्रुव यादव जी पुरस्कार दिले बनी 1 से 1 रुपया ए भगवान के तिलक में पुरस्कार आइल बा। चली पूरा गइल बा। अच्छा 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 हमार नंबर ले ली 99 लिखी लिखी जल्दी जल्दी 99 346 99 346 84 893 ए 893 मिला ले ठीक से ना तो दूसरा जगह चल जाए 99 346 84 893 99 346 84 893 ठीक बा को हजार अपना ऊपर बा ये भगवान के विवाह हो। हाँ हाँ हमारा नेताजी होई तो नेताजी होवी लेकिन नाता में तनी हमनी के हम बाबूए कहिले। हाँ नेताजी बोले एकदम बोले तनी बता दे जो 1000 हमरा मोबाइल पर छोड़ देनी है। बाबा देखिए हमरा से पूछी मत अपना मन के। हाँ बोल ऐसन ऐसन थरिया हम पवरिया लोग के देहले बानी बबुआ के जन्म के बधाई जी जन्म के बधाई जी बबुआ के जन्म के बधाई जी। बबुआ हो कपड़ा गोइल बा दुल्हा सरकार लोग पहनले बा आ पहन के अब चौकया के बैठता माता बहन लोग कहेला चंदन संहार चौका बैठिए श्री राम दुल्हा। अरे रे देखा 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 तिलक लेके ओइले राउर राम चंदन दुल्हा। ये माता बहन सब गावेला हनु जी लेकिन माता बहन लोग औरी गावेला के गनिया अब तिलकोहरू लोग बैठल बा तिलक चढ़ता हमारा बोली पे फोन के अपन आहा चली हमरा नेताजी
हमारा नेताजी 3000 रुपया परमादरणीय माननीय संजय यादव जी हमारा मोबाइल पर अपना मोबाइल से पे फोन पर 3000 रुपया दिले बानी। जय हो। जय जयकार बा खुश रहे खतरो माता रानी से नहीं हो रहा बा बबुआ हो तिलक लग आइल बा रे अरे तिलक लग आइल बा आइल रे आइल बरे हां सखीलो है कहला चप अरे सखीलो कहता आइल बार अच्छा अच्छा सखी लोग कहता हां आइल बरे हां बड़ी जबान से बोलला लो बढ़िया के बात बा कि तिलक लग आइल बा आइल बा रे अरे कलियावा का भाई चढ़ाई कारे चढ़ाई का रे हाथ लेके जाई कारे कोनो ठीक नहीं खेला उठा के लेके भागे लाई कि तिलक लग आइल बा अरे कलियावा का भाई चढ़ाई कारे एकर फुटल बाका रही चढ़ाई कारे एकर फुटल बाका रही चढ़ाई कारे हाय अल्लाह सूरत या पुकार हाय अल्लाह सूरत या बहुत बिगा बिगा बहुत बिगा बिगा बहुत मैं तो गिरा हाय अल्लाह सूरत या पुकार एक और फुटल बाका राई चढ़ाई का रे परमादरणीय माननीय जयकर्ता महोदय हमारा चौकीदार साहब घर परिवार से 501 रुपया पुरस्कार आइल बा। जय हो। बबुआ हो हमारा चौकीदार साहब के परिवार में बढ़ोतरी हो खो पैसा ले बबुआ लोग खूब तरीके कर लो। चलिए हमारा परमादरणीय माननीय दीपू यादव जी 1 से 1 रुपये का पुरस्कार दिले बनी भगवान के तिलक में 1 से 1 रुपया ये भगवान के तिलक में आइल बा। दीपू यादव जी जय जयकार बा खुश रहे खतर माता रानी से नहीं हो रहा बा। बटुला पुरान बा रे बटुला पुरान बा ए बे बड़ी भेद बा उलटी के देखो तबका चुकी छेद बा बटुला पुरान बाटे बड़ी छेद बा बरोटी को देखो बनिए के छेद बा बटुला पुरान बा ए बे बड़ी भेद बा भेद बा। उलटी के देखो तबका चुकी छेद बा उलटी को देखो तो की छेद बा उलटी को देखो परमादरणीय माननीय मुन्ना यादव जी हाँ मुन्ना यादव जी 5000 रुपया पुरस्कार पूरा मंडली की तरफ से जय जयकार बा। टाइम होइल बा। हाँ हमार समय खत्म बा। एगो लाइदारी गायब ही ले रही एगो नौका में के गायब और ओकरा बाद नौका का कहाला बबुआ पूछू ना। बटुला पुराल बा ए बे बड़ी भेद बा उलटी के देखो तबर का चुकी छेद बा उलटी के देखो ना ई गौआ बुझा तक कन हमारा में बुझा तक कन हमारा में नमवा हसाई चढ़ाई कारे एकर फुटल बका रही चढ़ाई कारे फुटल बका रही चढ़ाई कारे कथा हाँ हम माता बहन से कहे कि ये दुल्हा सरकार के तनिया के चुन दी लोगी हां 5 आदमी आके चुन दी 5 आदमी आके चुनी लोगी
अरे चुमाएले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाए धीरे धीरे हुए दुल्हा धीरे धीरे चुमाएले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाए हुए दुल्हा धीरे धीरे हुए दुल्हा अरे तू ही लो चुमा लो तले तू ही लो चुमा लो ना आपन आमा जी चुमन चलली आपन आमाजी चुमन चलली आई लोग माता बहन आई लोग मजा में हमारा परम आदरणीय माननीय जयकर्ता महोदय चौकीदार साहब चुमे खातिर पुरस्कार आइल बा तनी माता बहन सब आ जाई दुल्हा सरकार के चुमे के बा अब देखी हई मर्दा के चुमा चुमा ना मरते तू ही चुमा चुमी जी आपन आमा जी चुमन चलली आपन आमाजी चुमन चलली देखी देखी हियारा जुड़ाएले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाइले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाएले हुए दुल्हा धीरे धीरे हुए दुल्हा धीरे हाँ हे मुहे बैठ गई लगे काम बा आ जाए सब है चुमाएले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाइले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाएले हुए दुल्हा धीरे धीरे चुमाइले हुए दुल्हा धीरे धीरे आपन फुआ वाह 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 आपन फुआ चुमावन चलली देखी देखी यारा जुड़ाई रे हुरे दुल्हा धीरे धीरे चुमाइले हुए दुल्हा बबुआ माता बहन सबे चुमे खातिर भगवान के उहो चुमे के बा चुमावन भइल हमार समय ने समाप्त भइल दूल्हा के भगवान बुका पहले कौनो गीत गावे में भाव बनावल जाला हाँ तब गावल जाला हाँ ई रोज हंसत आवत रही हाँ आज काहे रोत रही काहे रोत रू शादी सेट को हो गइल बा हमारा दूसरा बियाह था आई आदमी से ना हाँ केकरा से लइके से कि भैंसा से एकर पाड़ा से बियाह होता ए ब्याजी ओई से रोतिया हाँ हमरा और संग थोड़ा तिया बेकर बाप मातारी दोसर दूल्हा के शादी बियाह करता अच्छा अच्छा ओई से रोतिया हाँ ठीक कार्ड लेके आइल बिया रोक देवे खातिर काट हाँ अच्छा अच्छा उहो अच्छा काट के छोड़ो वाह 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 लइका रोता कहता आओ अधे गावे के बा अधे हो अरे पिया तो न जान हो अरे भाई बा जा तरु तो जा जाती है यो जा तरु तो जा लेकिन हंसिए खुशी से रहेला रोला जाला तो हमरा सर के लागी अरे पिया तो न जान हो जहर अपना हाथ पिया दोन जान हो जहर अपना पिया तो न जान हो जहर अपना हाथ पिया दोन जान हो जहर अपना हमारा के छोड़ के
माने ये बताओ हमरा के छोड़ के हाँ तू चल जाइबू हाँ बताई ब्यास में कीड़ा पड़ल बा तोरे में पड़ू ना पिलुआ पहरो हमारा के छोड़ के जाइबू तो आय? ए ना ना बाकी जइबे करबू मनबू ना ई जाई आई खाई मानी ना ना मानी ना माने ता खाई। हमारा के छोड़ के जइबू तो सारा साथे ए, अरे पिया तो न जान हो जहर अपना हाथ पिया न जान हो जहर अपना पिया तो न जान हो जहर अपना हाथे पिया न जान हो जहर अपना यारा हो यारा तेरे अदाओं ने मारा यारा हो यारा तेरे कैसे जिए कैसे जिए देना मुझे हमारा या तेरी अदाओं ने हाँ पिया दोनों जान हो पिया दोनों जान हो जहर अच्छा कह जाओ पहले हो रुपया आइल ह परम आदरणीय माननीय अभिनंदन यादव जी पुरस्कार भेजनी बबुआ जय जयकार बा खुश रहे खातिर माता रानी से हो रहा बा आओ मुड़की मारी ह लगैता अरे ठगता मुर्गी किरिया तू खा के कह अरे भाई वाह तीन गो चकरदार चकरदार आहा दुल्हा के छोट भाई अभिनंदन यादव जी आहा दुल्हा सरकार के छोट भाई अभिनंदन यादव जी पुरस्कार आइल बा जय जयकार बा किरिया तू खा के कह बाबा ये बात तो तूफानी भाई किरिया तू खा के कह भइल कवन कमी चार कट्ठा में चले बानी पूछतानी होमी चार काठा पे चले बानी पूछ जानी हो चार चारे कट्ठा बिकाइल बा किरिया तू खा के कह भइल कवन कमी चार कट्ठा में चले बानी पूछतानी होमी दुल्हा के छोट भाई अभिनंदन बाबू अभिनंदन यादव जी 1.5 रुपया पुरस्कार देनी जय जयकार बा खुश रहे खातिर माता रानी सिनी हो रहा बा जय हो ऐसल कलंक तू ऐसल कलंक तू ला कलू हमारा माथे ओए होए अरे पिया तो न जान हो अरे जोहर अपना हाथे पिया तो न जान हो जोहर अपना